ମାମୁ ଗତ ଯୁଦ୍ଧରେ ବିନାଶ କଲି ସାନ ଯତି ଲକ୍ଷ୍ମଣ ଭଦ୍ର ଶୋକ ହୋଇନଥିଲ ବଡ଼ ଯତି ନିଶ୍ଚୟ ହରାଇବ ପ୍ରାଣ ଆଉ ତାପରେ ମୋରେ କଥନରେ ଭଂଶ ହେବ ସେ ବିଭୀଷଣ ସକଳ ବାନର ମାମୁ ମୁଁ କଣ କରିପାରିବି ଭଣଜା ଦୂତ କି ସମ୍ବାଦ ଦୂତ ମଣିମା କି କହିବି ମହାରାଜ ଲାଗୁଛି ଲାଜ ହେ କି କହିବି ମହାରାଜ ଯେତେ ତୁମ ଯଶ ଆଜି ପିଲା ନିସ୍ତେଜ ହେ କି କହିବି ମହାରାଜ ଜୈନ ରଣ ପ୍ରାଙ୍ଗଣ ନେଲା ଲକ୍ଷ୍ମଣଙ୍କ ପ୍ରାଣ ନେଲା ଲକ୍ଷ୍ମଣଙ୍କ ଆଜି ସନ ଯଦି ଫେରି ପାଇବେ ତେଜ ହେ କି ରାତ୍ରରେ ହନୁମାନ ଜୈନ ଗନ୍ଧ ମାର୍ଦନ सते जाहे कि कहिबी बेल थाउ जे बंध बंध हे दस स्कंध दूत काज है कि कहिबी महाराज ମାମୁ ହେଲେ ବିଶଲ କରଣୀ ଲକ୍ଷଣର କ୍ଷତ ସ୍ଥାନେ ତେବେ ଯାଇ ବଞ୍ଚିବ ସେଇ ମୂର୍ଖ ଲକ୍ଷ୍ମଣ ମାମୁ ମତେ କଣ କରିବାକୁ ପଡିବ ଭଣଜା ମାମୁ ଭଣଜା କିଛି ଗୋଟାଏ ଉପାୟ ଚିନ୍ତା କର ମାମୁ ଉପାୟ ଚିନ୍ତା କର ମନେ ପଡ଼ିଲା ମାମୁ ମନେ ପଡ଼ିଗଲା ଭଣଜା ମାମୁ ମନେ ପଡ଼ିଲା କଣ ସେ ଉପାୟଟା ହେଉଛ ତମେ ତମେ ମାମୁ ତମେ ଭଣଜା ମାମୁ ମୁଁ କଣ କରିପାରିବି ଭଣଜା ଏ ମାମୁ କର ତାରଣ ଭଣଜା ଏହି ଦିନ ଲଙ୍କା ନାଥ କର ତାରଣ ହେ ମାମୁ କର କାରଣ मानव चौटा धारी केहूँ विद्या साध करी मारू अछि रणे जते
रसके कली मुहि एक ध्यानी सुड़नेली रणरे विनाश कली महिला खाना नाम कर तारणा विष लकरणी लक्षण जीव पौड़ी आनिबार पाई गला कंठ मादन मामु कर तारण मारुति रणे मरु सान जति लंकारो अथा देवी सत्यवाचन मामु कर तारण मामो जम्मा कहला भड़ंजा मामो जम्मा कहला से लंका बड़ा हलु कथा मामो से कथा मने पड़ी गले हड़रू मांस झड़ी जाउची भड़ंजा मामो सबु देखिछे नेत्र मामो ता कथा सुनी भयरे कंपुची शरीर भड़ंजा मामो मोते क्षमा कर देवा भड़ंजा कौन कहिल मामो मु करि परिबे तमे त्रिपुरा विजय लंकापति वाक्य को परो छापा मनित भड़ंजा देखि पारु तम हस्तर अछि सरीप्त तर परि निश्चय देवी तुमको अछि मो व्रत दंड दंड मोते मारी कौन लाभ पाइब भड़ंजा कौन अबा दस ऊपर मुहा करिबु भड़ंजा मो जीवी से मर्कट को बाधा करवा पाइबु जीवी भड़ंजा तुमे निश्चिंत रे बसी था ए राज सिंहासने मो निश्चय बाधा करी से पौड़ा मुहाहनु को उत्तम मामो उत्तम से मारुतिर विनाश परे तमे हेब मोर पथान दातावह परे देवी तुमको मोर ए सन्नमय लंकार मुक्त था हेले मामो ओ कथा तुम्हें भूली न छाओ जपरी मने रहिला तो असोचे मामो हि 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 हा हा हि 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 बंची गला मोर ये पैतृक प्राणटा नचे तो वर्तमान चली जाई नहीं जीवा को पड़िबो से मर्कट को किपरि बाधा करिबी ता व्यवस्था करवा को पड़िबो कहेंगे ना लंकार ऊपर मते अधे मिलिबो लंकार मु मध्य ए सिंहासन रे बसी
ଆଗ ସେ ହନୁଟାକୁ ବଦ୍ଧ କରିବି କଳେ ବଳେ କୌଶଳେ ନିଶ୍ଚୟ ବଧ କରିବି ସେ ପୋଡ଼ା ମୁହଁ ହନୁ।